सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमो तस्यै नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः देवी सर्वभूतेषु विद्या रूपेण संस्थिता नमो तस्यै नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः देवी सर्वभूतेषु ज्ञान रूपे संस्थिता नमो तस्यै नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः नमो तस्यै नमो नमः नमो तस्यै नमो नमः नमो तस्यै नमो चिंतामणि श्रीमान सत्यनारायण प्रीति अर्थे बोलरे मन आनंद को बाहर हरि हरि बोला जननी झंगड़वासिनी भगवदिनी माँ शारदा प्रीति अरथी बोलरे मन आनंद को बार हरि हरि बोला सभापति महोदय सेक्रेटरी महोदय मेंबर बाबूंकर एवं आबाल वृद्ध वनिता छात्र छात्री शिक्षक शिक्षयित्री भद्र महिला भद्र व्यक्ति महोदय तथा मातृस्थानीय वंदनीय वाद्य प्रेमी संगीत प्रेमी साहित्य प्रेमी कलाकार मानकर छोट कुना कुनी भाई और भौणी मानकर आम्भ मानकर देशर विश्वर राष्ट्र समस्तंकर सर्वमंगल करंतु बोलरे मन आनंद को बाहर हरि हरि बोल सर्वे एक बार हरि हरि बोला
থাক দ্বিতীয় থাক বড় ভাই না চ্যানেল লাগিছে আচ্ছা যাহা করিব দেখি চাই চালিব আগ যোউঠে ননা ছাড়ছন্তি আপন সেইটু উঠেইবে ভাগ হ্যাঁ হ্যাঁ সে ছাড়ুଛନ୍ତି যে ଆମେ ତ ସିଆଡ଼େ ଯାଇଥିଲେ ଆମେ କ'ଣ ଆଉ ଜାଣିଛୁ ନାଇଁ ଭାଗ ଛାଡ଼ନି ଭାଗୁଟା ସେଟା ଛାଡ଼ ଖାଲି ନା। ଆଲୋଚନା ହବ ନା ଆଉ ଭାଗ ଛାଡୁନି କାଲି ସମାଲୋଚନା ହବ ଆଜି ଆଉ ନୁହେଁ ଦ୍ୱିତୀୟ ଥାକ ଉତ୍କଳ ବିଦଗ୍ଧ ଶ୍ରୋତା ମଣ୍ଡଳୀ ଗଣଚେତନାର ପୁଷ୍କଳ ମଣ୍ଡଳ ମାଧ୍ୟମ ହିଁ ପାଲା ପାଲା ଉତ୍କଳ ଯୁଗ ଯୁଗ ଧରି ରହିଛି ଇଏ ହଉଛି ଆମର ଆଲୋଚନା କ୍ଷେତ୍ର କାଲି ହଉଛି ସମାଲୋଚନା କ୍ଷେତ୍ର ଆଲୋଚନା ଆମେ କରିବା ସେଇ ମାଙ୍କ ପଦାର ବିନ୍ଦରେ ଗୋଟାଏ ଭକ୍ତ ମଙ୍ଗଳାଚରଣ କରିବ ମଙ୍ଗଳାଚରଣ କାହିଁକି କରାଯାଏ ସମସ୍ତଙ୍କର ମଙ୍ଗଳ କାମନା ପାଇଁ ଗ୍ରାମର ଦେଶର ବିଶ୍ୱର ରାଷ୍ଟ୍ରର ସମସ୍ତଙ୍କର ମଙ୍ଗଳ କରିବା ପାଇଁ ମଙ୍ଗଳମୟ ପଦାର ବିନ୍ଦରେ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଗୋଟାଏ ମଙ୍ଗଳାଚରଣ କରିବା ଭୁଜା ଚୂଡ଼ା ସମାଯୁକ୍ତ ଲଙ୍କା ମାରିଚ ମର୍ଦନ ବିଚାର୍ତେ କଦଳୀ ଶୈବ ତେତୁର ଖନ୍ଦୁ ସର୍ବଦା ଅର୍ଥ କରିବା ଅର୍ଥଟା ଭୁଜା ଚୂଡ଼ା ସମାଯୁକ୍ତ ଭୂ ଅର୍ଥ ହେଲା ପୃଥିବୀ পৃথিবী ଭୁଜା ପୃଥିବୀରେ ଜପଦରେ ଜାତ ହୋଇଥିଲେ ମା ଜାନକୀ ଭୁଜା ଚୂଡ଼ା ସେଇ ମା ଜାନକୀଙ୍କର ଚୂଡ଼ାମଣି କିଏ ସେ ନା ସେଇ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର কুল তিলক প্রভু শ্রী রামচন্দ্র ରାମ ଠାକୁର ଭୁଜା ଚୂଡ଼ା ସମାଯୁକ୍ତ ଲଙ୍କା ମାରିଚ ମର୍ଦନ ଲଙ୍କାର ମାରିଚ ନାମ ଅସୁରକୁ ବିନାଶ କରିଥିଲେ କିଏ ନା ସେଇ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର রঘুবীর ବିଂଶାର ଦେଖ ଦଳି ଶୈବ বিশার্থে ବିଂଶ ବୋଲେ 20 କୋଡ଼ିଏର ଅଧା ହେଲା 10 କ ବୋଲେ ମସ୍ତକ 10 ମସ୍ତକ କାହାଙ୍କର ନା ସ୍ୱର୍ଣ୍ଣମୟ ଲଙ୍କାପୁର ରାବଣର ସେଇ 10 ମୁଣ୍ଡିଆକୁ କିଏ ସେ ମୁଢି ଲଙ୍କା ପ୍ରାୟ ଦେଇ ଦଳନ କରିଥିଲେ ନା ସେଇ ପ୍ରଭୁ ରାମ ଠାକୁର ସେଇ ପ୍ରଭୁ ରାମ ଠାକୁର ଅଧ୍ୟାସ୍ଥାନ ଉପରେ ବିରାଜମାନ କରି ସମସ୍ତଙ୍କର ସର୍ବମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ ବୋଲରେ ମନ ଆନନ୍ଦ ଏକ ବାର ହରି ହରି ବୋଲା ଆହୁରି ସର୍ବେ ଏକ ବାର ହରି ହରି ବୋଲ तुम्हारी बिना किछो चाहे ना प्रभु हमारी जीवने बोले बोले हे गोविंद রাখো চরণে বলে বলে হে গোবিন্দ রাখো চরণে তোমারি বিনা কিছু চাহে না তোমারি বিনা কিছু চাহে না আমারি জীবনে
हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि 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 बोल मंडा पिठा गोल गोल अरे गोल जेते खाइबु सेते भला अधिक खाइले मेडिकल चलो मेडिकल चलो ବେଶୀ ସିରିୟସ୍ ହେଲେ ଠିପି ଖୋଲି ए मांकड़ खाए कांकड़ कसी ତାଙ୍କ ବାବୁଙ୍କ ବାଡ଼ିରେ ପଶି तांको कुकुर आसिला ଏ ହନୁ ମାଙ୍କଡେ ଗଲେ ପଳାଇ ଗଛ ଲହଙ୍କା ପତଳ ବଙ୍କା ତା ଫଳଟି ମୁଠାଏ ଟଙ୍କା ओम विश्व चिंतामणि परमेश्वर भगवान श्रीमान सत्य नारायण महाप्रभुंकर प्रीत्यर्थे सर्वे बोलो परम आनंदे एक बार हरे हरे कल्याणमयी जगत बंदिया परमेश्वरी भगवती झंकड़वासिनी माँ सारला देवी प्रीत्यर्थे माँ वन दुर्गा देवी प्रीत्यर्थे धाम मम प्राण श्रीमान कपिलेश्वर महादेव प्रीत्यर्थे सर्वे बोलो परम आनंदे एक बार हरे हरे प्रभु हेरुंडी भूत आबाल वृद्ध वनिता मानकर करंतु कल्याण श्री सत्यनारायण महाप्रभु तथा पाला बहिनी कर्ता यजमान महोदय अनुष्ठान कर्म कर्ता मंगल विधानमस्तु सर्वे बोलो परम आनंदे एक बार हरे हरे ओम जगदानंद कंदाय प्रणतारती हराय च नीलाचल निवासाय जगन्नाथाय ते ओम आशा सुराशि भवदंग बल्ली भासैव दासी कृत दुग्ध सिंधु मंद स्मृतिर्निंदित सारदेन्दु वंदे रविंदासन सुंदरी त्वं बोला खाली डाकिबी केते मु पांडव सखा खाली डाकिबी केते खाली डाकिबी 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 केते
पांडव सखा ये खाई खाई गोप कुंभ सुखाइल तमे पर घर पोषा तमे पर घर पोषा ये लवणी चोखा पांडव सखा खाली डाकिबी केते ডাকিবি কেতে ए खाली ডাকিবি কেতে আমি ডাকিবি কেতে পাণ্ডব সখা खाली करी देल धृतराष्ट्र वंश अंध ब्राह्मण गु जगत देखा অন্ধ ব্রাহ্মণ জগত দেখা অন্ধ ব্রাহ্মণ জগত দেখা खारो हेला तनु सारंग धर हे হেলা তনু সারং প্রধান হে प्रयाण काल रे देवटी देखा पांडव সখা পাণ্ডব সখা ए खाली डाकिबी খালি ডাকিবি কেতে পাণ্ডব সখা খাই শাগ ভজা বিদুরর ঘরে অন্ধ ব্রাহ্মণ গু আলোক দেখা অন্ধ ব্রাহ্মণকু আলোক দেখা অন্ধ ব্রাহ্মণকু আলোক দেখা সো আদ্য প্রান্তে পরা নিরঞ্জন সোনাদা প্রান্তে বড়া নিরঞ্জন ও আদ্য প্রান্তে পরা নিরঞ্জন আজ প্রান্তে বড়া নিরঞ্জন ভকতিরে পূর্ণ করিলা লেখা পাণ্ডব সখা পাণ্ডব সখা এ খালি ডাকিবি কেতে খালি ডাকিবি কেতে পাণ্ডব সখা ভাই बोला खाली डाकिबी केते पांडव सखा खाली लिखिले सर्वस्व चाहं हृदय सन्निविष्ट मत स्मृति ज्ञानमपोहनञ्च वेदै च सर्वैरहमेव विद्यो वेदांत कुरुदु वेद विधेव चाहम् आनंद कंद परमानंद जगदानंद परमेश्वर परमर्चन्य परम वंदनीय श्री सत्यनारायण महाप्रभु कल्याणमयी जगदेश्वरी विंध्येश्वरी झंकड़वासिनी मां शारदे वरदे तथा गणपति आदि पंचदेवतांकर भय पदकंजरे चितमन को अर्पण कला परे निमेरे ସାର୍
ପୀର ଦରବାର ଉପରେ ଆଜ୍ଞା ମଙ୍ଗଳାଚରଣ ରୂପକ 16 କୋଟିଏ ଉପଢୌକନ ଦେଇଛି। ଆଜ୍ଞା ବହିଟିର ନାଁ ହେଲା ଶ୍ରୀମଦ ଭାଗବତ ଗୀତା। ଆଜ୍ଞା